जम्मू कश्मीर जॉइंट अवामी एक्शन कमेटी को कलअदम तंजीम करार दे दिया गया। नोटिफिकेशन जारी। आज़ाद कश्मीर हुकूमत के महकमा दाखिला ने JAAC को कलअदम करार देने का नोटिफिकेशन जारी किया। जम्मू कश्मीर एक्शन कमेटी, जॉइंट अवामी एक्शन कमेटी और अवामी एक्शन कमेटी के नामों से काम करने वाली तंजीम को फर्स्ट शेड्यूल में शामिल कर दिया गया। महकमा दाखिला आज़ाद कश्मीर के मुताबिक तंजीम को आज़ाद जम्मू कश्मीर इंसदाद दहशतगर्दी एक्ट 2014 के तहत कलअदम करार दिया गया। सदर आज़ाद जम्मू कश्मीर ने तंजीम को प्रोस्क्राइब्ड ऑर्गेनाइजेशन करार देने की मंजूरी दे दी। तंजीम के खिलाफ अमन सलामती को नुकसान पहुंचाने के माकूल शवाहिद मौजूद। तंजीम रियासत में इंतशार, अवाम में नफरत और खौफ फैलाने में मुलव्विस पाई गई। जॉइंट एक्शन कमेटी अवामी मसाइल के नाम पर गुमराहकुन बयानियाँ फैलाने लगी। हक़ाइक़ अवाम के सामने आ चुके। आज़ाद कश्मीर की सियासी क़यादत और अपोजिशन जमातें JAAC की हटधर्मी और एहतजाजी सियासत के खिलाफ यकसू। हुकूमत ने मुज़ाकरात, रिलीफ और अमल दरामद का रास्ता इख्तियार किया। JAAC ने दबाव और सड़क की सियासत को तरजीह दी। 38 में से 35 मुतालबात तस्लीम होने के बाद भी एहतजाज पर इसरार। ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस के एलामिया की आज़ाद कश्मीर असम्बली से तौफ़ीक़ जमहूरी इत्तफ़ाक़ राय का वाज़ेह इजहार। JAAC को मर्जी मुसल्लत करने की इजाज़त नहीं दी जाएगी। कानून हाथ में लेने और रास्ते बंद करने की इजाज़त नहीं दी जा सकती। अमन व अमान ख़राब करने की कोशिश पर कानून के मुताबिक कार्रवाई होगी। नौजवान को इंतखाबी अमल में रुकावट, जमहूरी अमल को मुतासिर करने की कोशिश होगी। साबिक वज़ीर आज़म आज़ाद कश्मीर राजा फारूक हैदर कहते हैं एक्शन कमेटी के बुनियादी मुतालबात तस्लीम किए जा चुके। अगर उन्हें लगता है मुतालबात अब भी जायज़ हैं तो इलेक्शन लड़कर असम्बली में आ जाएं। असल मुतालबा महाजरीन की 12 नशिस्तों का खात्मा है। इन महाजरीन की नशिस्तें कैसे ख़त्म कर दें जो पाकिस्तान के लिए अपने घरों से निकाले गए। कश्मीरी रहनुमा डॉक्टर इरफान अशरफ ने कहा, फ़रीक़ैन किसी भी आइनी फ़ोरम पर बैठ कर अपना मौक़िफ़ सामने रखें। इस मामले पर कश्मीर कॉज़ को कोई नुकसान नहीं पहुँचना चाहिए। सदर बार आज़ाद कश्मीर राजा आफ्ताब बोले, तमाम आइनी मामलात को आइनी तरीक़े से हल होना चाहिए। हुकूमत सब्सिडी समेत जो कुछ कर सकती है कर रही है। इसके बावजूद कुछ लोग अमन से खेलने की कोशिश कर रहे हैं। आज़ाद कश्मीर इलेक्शन से कबल 12 नशिस्तें ख़त्म करने का मुतालबा ब्लैक मेलिंग है। महाजरीन नशिस्तें ख़त्म करने का मुतालबा इंतखाबी अमल को सबोताज करने के मुतरादिफ है। वज़ीर दिफ़ा ख्वाजा आसिफ कहते हैं 27 जुलाई को आज़ाद कश्मीर के इलेक्शन हैं। एक्शन कमेटी का मुतालबा है कश्मीर असम्बली की पाकिस्तान से मुंतखब होने वाली 12 नशिस्तें ख़त्म की जाएँ। इस मामले पर फैसला अवाम को इलेक्शन में करने दिया जाए। कश्मीरी महाजरीन 2 लाख से ज़ायद शहादतें देकर सियालकोट में बसे, लाखों इस्मतें लुटीं, हज़ारों बेटियां अगवा हुई। महाजरों को हक से किस तरह महरूम कर सकते हैं। आज़ाद कश्मीर में जॉइंट अवामी एक्शन कमेटी की एहतजाज की कॉल, सिक्योरिटी हाई अलर्ट, विफाक से इजाफी नफरी तलब। इस्लामाबाद पुलिस के 1505 अफसर और एहलकार आज़ाद कश्मीर भेजने का फैसला। आज़ाद कश्मीर में अमन व अमान बरकरार रखने के लिए इस्लामाबाद पुलिस का खुसूसी प्लान जारी। इस्लामाबाद पुलिस से 1 DIG, 2 SSP, 4 SP जाएंगे। 8 ASP और DSP, 16 इंस्पेक्टर, 2 सब इंस्पेक्टर, 70 ASI और 1382 कांस्टेबल शामिल। एहतजाजी कॉल के पेश नज़र इस्लामाबाद पुलिस को एंटी रॉयड गियर के साथ जाने की हिदायत। गिलगित बल्तिस्तान में इंतखाबी मुहिम खत्म। गिलगित बल्तिस्तान असम्बली की 24 जनरल नशिस्तों पर पोलिंग इतवार को होगी। आखिरी रोज़ जलसे जुलूस और इंतखाबी मुहिम उरूज पर रही। पीपल्स पार्टी, मुस्लिम लीग नून, तहरीक इंसाफ और दीगर जमातों और आज़ाद उम्मीदवारों ने भरपूर मुहिम चलाई। गिलगित बल्तिस्तान इंतखाबात के मौका पर इस्लामाबाद से पुलिस नफरी न देने का फैसला। गिलगित बल्तिस्तान हुकूमत की दरख्वास्त पर नफरी को भेजा जाना था। इस्लामाबाद पुलिस आज़ाद कश्मीर जाने की वजह से गिलगित बल्तिस्तान नहीं जा सकेगी। गिलगित बल्तिस्तान में इस बार किसी को नाइंसाफ़ी नहीं करने देंगे। इस बार वोट का तहफ़्फ़ुज़ और फॉर्म 45 का बंदोबस्त करना है। चेयरमैन पाकिस्तान पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो जरदारी का गिलगित में इंतखाबी मुहिम के दौरान खिताब। कहते हैं GB के पिछले इलेक्शन में पीपल्स पार्टी के वोटों पर डाका मारा गया, अब गिलगित बल्तिस्तान को उसका हक दिलाना है। सदर जरदारी ने गिलगित बल्तिस्तान को शनाख्त दी। सदर आसिफ जरदारी ने मुल्क में अमरीकी फौजी अड्डे बंद कराए। जुल्फ़िकार अली भुट्टो ने मुल्क को एटमी और बेनज़ीर भुट्टो ने मिसाइल टेक्नोलॉजी दी। भुट्टो का बनाया एटम बम आज भी मुल्क का दिफा कर रहा है।
خطے کی صورتحال کی وجہ سے عوام کو فیصلہ کرنا ہے ان کی بہتر نمائندگی کون کر سکتا ہے۔ دعا ہے فیلڈ مارشل کی مشرق وسطی میں امن کوششیں کامیاب ہوں۔ نئے بجٹ کی تیاریاں جاری، ٹیکسوں کی کھل گئی پٹاری۔ وفاقی حکومت نے چھوٹے دکانداروں کے لیے نئی فکسڈ ٹیکس اسکیم متعارف کرا دی۔ وزیر خزانہ محمد اورنگزیب اور وزیر مملکت بلال اظہر کی پریس کانفرنس۔ محمد اورنگزیب نے کہا، اقدام ٹیکس نیٹ بڑھانے کے لیے بڑا سنگ میل ہے۔ ٹیکس نظام کو منصفانہ بنانا اور شرح کو بڑھانے کی بجائے کم کرنا ہے۔ ملک میں 30 سے 40 لاکھ دکاندار طبقہ ہے۔ مشرق وسطی کی صورتحال کے باوجود پاکستان کی معیشت مستحکم رہی۔ بلال اظہر کیانی بولے، فکس ٹیکس اسکیم تاجروں کے مطالبے پر تیار کی گئی۔ دکاندار ایک صفحے کا سادہ فارم جمع کرا سکیں گے۔ اسکیم کا اطلاق 20 کروڑ روپے یا کم سالانہ ٹرن اوور والے دکانداروں پر ہوگا۔ دکاندار کی ظاہر کردہ فروخت پر 1% فکس ٹیکس عائد ہوگا۔ پہلے سے کٹوتی کیا ود ہولڈنگ ٹیکس قابل ایڈجسٹ ہوگا۔ اسکیم سے استفادہ کے لیے کم از کم 25,000 روپے جمع کرانا لازم۔ دکاندار چاہیں تو موجودہ ٹیکس نظام میں بھی رہ سکتے ہیں۔ وفاقی حکومت کا فکسڈ ٹیکس اسکیم کا اعلان، تاجروں کا رد عمل میں ملا جلا رجحان۔ اسلام آباد کے تاجروں نے کہا، مہنگائی سے پہلے ہی برا حال ہے۔ کاروباری افراد کے لیے جتنی آسانیاں پیدا کی جائیں گی، ملک کے لیے اتنا ہی بہتر ہوگا۔ حکومت کو چاہیے عوام اور تاجروں کو ریلیف فراہم کرے۔ کئی تاجروں نے فکس ٹیکس اسکیم کا خیر مقدم کر دیا۔ تاجر رہنما جمیل پراچا کہتے ہیں، فکس ٹیکس اسکیم لانے پر حکومت کے مشکور ہیں۔ یہ سب تاجروں کی مشاورت سے ہوا ہے۔ اب بھی کچھ تحفظات ہیں جو حکومت کے سامنے رکھیں گے۔ امید ہے حکومت تاجروں کی تمام تجاویز مانے گی اور تحفظات کو دور کرے گی۔ نائب وزیر اعظم اسحاق ڈار اور وزیر خزانہ محمد اورنگزیب کی خیبر پختونخوا سے متعلق بجٹ مشاورتی اجلاس کی صدارت۔ مالی سال 2026-27 کے وفاقی بجٹ سے قبل خیبر پختونخوا کی ترقیاتی ترجیحات پر تفصیلی مشاورت۔ اعلامیہ کے مطابق جاری اور مجوزہ ترقیاتی منصوبوں سمیت صوبے کی اہم ضروریات کا جائزہ لیا گیا۔ خیبر پختونخوا میں معاشی ترقی اور عوامی فلاح کے اقدامات پر تبادلہ خیال۔ آئندہ وفاقی بجٹ میں صوبے کی اہم ترقیاتی ضروریات کو مناسب نمائندگی دینے پر زور دیا گیا۔ وزیر خزانہ کی زیر صدارت اقتصادی رابطہ کمیٹی کا اجلاس۔ پائیدار ترقیاتی اہداف پروگرام کے لیے 7 ارب روپے کی تکنیکی ضمنی گرانٹ منظور کر لی۔ پاک بحریہ کے ہنگور پروجیکٹ کے لیے 10 ارب 15 کروڑ کی تکنیکی ضمنی گرانٹ منظور۔ اسلام آباد سیف سٹی توسیعی منصوبے کے لیے 1 ارب 88 کروڑ کی منظوری۔ کراچی اور حیدرآباد اربن انفراسٹرکچر پیکیجز کے لیے 9.25 ارب جاری کرنے کی منظوری۔ خیبر پختونخوا میں ایس اے پی منصوبوں کے لیے 2 ارب 84 کروڑ منظور۔ گلگت بلتستان کے جاری اخراجات اور منصوبوں کے لیے 4 ارب 37 کروڑ منظور۔ پی ایس او کے لیے 100 ارب تک کی فائنینسنگ سہولت جاری رکھنے کی منظوری۔ اسلام آباد امن مذاکرات کے سیکیورٹی انتظامات کے لیے 69 کروڑ روپے کی منظوری۔ اسلام آباد میں امام بارگاہ دھماکے کے متاثرین کے لیے 24 کروڑ منظور۔